लावी न भम जाऊं छु बाई। अरे बाजा। लावी न भम जाऊं ए। ए लाई न भम जाऊं छु बाई। ए लाई न भम जाऊं ए। वागरी न जाळा घालू मारोळी। हानू बेटा, हा। वागरी न जाळा घालू छु ए। वागरी न जाळा घालू छु बाई। ए वागरी न जाळा घालू ए। कोनी रीत रिवाजेरो पाया गजर गो चालू समाजेरो। ना तो रेगो कोनी रीत रिवाजेरो पाया गजर चालू समाजेरो। नगरी रे माई। वा। आपण याडी चलेगी। कैलासवासी जिजाबाई मारुती चव्हाण ये तमेन हमनेन छोडन चलेगी। वा, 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 वा। ये चव्हाण कटमाळे पर, हा, पडो होयो जको दुःख। हा। दुःखेरे माई सख मनाये सारू तम हा गामे गामेती आये हुए पामण से ये तांडेर ग्रामपंचायत सदस्य, वा, वा। मेंबर, आपण पोलीस पाटील, सरपंच, हा, बने। जे बी आपण नायक, कारभारी, डायसाळे, हसाबी, नसाबी, हा। ये तांडेर मार से तरुण लावा लष्कर, हा। मार याडी भेन। वा, वा। हाव बाई, हाव बाई, तू याडी, हाव बाई, थांब बोल जरा। मत तू अब। तोनच देखते बेटे जाम जनाती। हा, तू थांब जरा, गडबड कर मत। ये का तू सवार भळे निस के म्हणू? आणि ये सकेर माई, ये दकेर माई सक मनाना हमार गुरु बालाजी मामा, वाह। ओरे साथ हमार रमेश मामा, वाह। आणि हमारो से संच, ये सेन नवण करतो हुयो चालू कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की जय हे। मर्यामा माई की जय हे। महातपस्वी डॉक्टर रामराव महाराज की जय हे। राजयोगी वसंतराव नायक की जय हे। क्रांती सूर्य काशीनाथ नायक की जय हे। जळ गंगा जमुनारो दिलाय गावडीरो, जळ भोग लगाऊं भाया आज रे मारो। रे काढ मारी लाज रे, मोती वाळो रे काढ मारी लाज रे। जळ गंगा जमुनारो गिलाय गावडीरो, जळ भोग लगाऊं भाया आज रे मारो। रे काढ मारी लाज रे, मोती वाळो रे काढ मारी लाज रे। गोर माटीरो भाया तू छी र देव। सारी गोरूरो भाया तो परभाव। ए बोल बिलू बोल। भोग लगावा परबाती सांज रे मारो भाया। रे काढ मारी लाज रे, मोती वाळो रे काढ मारी लाज रे। जळ गंगा जमुनारो गिलाय गावडीरो, जळ भोग लगाऊं भाया आज रे मारो। रे काढ मारी लाज रे, मोती वाळो रे काढ मारी लाज रे। लगाओ भोग कटालो रे रोग। लगालो भोग कटालो रे रोग। देखा देखी गोर माटी करो मत सोंग। देखा देखी गोर माटी करो मत सोंग। देखा देखी गोर माटी करो मत सोंग। गोर गरीबेरी सणलो आवाज रे मारो भाया। रे काढ मारी लाज रे, मोती वाळो रे काढ मारी लाज रे। जळ गंगा जमुनारो गिलाय गावडीरो, जळ भोग लगाऊं भाया आज रे। रे काढ मारी लाज रे, मोती वाळो रे काढ मारी लाज रे। हो, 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 हो। वा। गोरूरो गुरु सेवा भाया। ए सेवा भाया। गुरुरो कुलदैवत। हा। सेवा भाया नवण करताणी। वा, वा। ये आजेरे कार्यान सुरुवात। आपणेन याडी याडी चलेगी। चलेगी भैया। ये प्रकाश नगरे माहितीच कोनी, तो ये बाराळी ग्रामपंचायते माहितीच कोनी। मुखेड तालुका माहिती। मुखेड तालुका, नांदेड जिल्हा, महाराष्ट्र राज्य तो सोडन, हा, विश्व पृथ्वी परती चलेगी। विश्व छोडन चलेगी। वा। याडी असी जाग डगरगी छ। हा। वतेती आणू शक्य छे? छेनी। एक कार्यक्रमेन बलाय, रमेश मामान तम फोन किदे, महाराज, तम भजनेन आव जाव। हाव, हाव। वो आयरवाळा हमनेन फोनेर कते लगू आया गोय। पण जातुळा। पण हम जना आतेती जावाचा। कतेची पूछे? कतेची पूछे जो फोन। आहा। रेनी। हा, नुजरत भानगड। आपणे घरेम। वा, वा। आपणे घरेम एक छोरी किंवा छोरा जन्मेन आवाळो छ, हा। ई आपणेन 9 मिना, 8 मिना अंगाडी कळ जाव। कळ जारो छ। पण ये घरे माईती, हा, सेरे अंगाडी कुण जावाळो छ? ई का कळेनी? एर गॅरंटी छे। छेनी। जन्मेन सिरल छ, वा। पण मरणेन सिरल छेनी। हा। करताणी ए याडीरो, हा। आपणा घर से मंढान याडी चलेगी। करताणी याडीरे गुणगान। हा। याडी तारो उपकार कोनी फिट जलम भर, माता तारो उपकार कोनी फिट जलम भर। याडी तारो उपकार कोनी फिट जलम भर, माता तारो उपकार कोनी फिट जलम भर। मावली तारो उपकार कोनी फिट जलम भर, याडी तारो उपकार कोनी फिट जलम भर। याडी तारो उपकार कोनी फिट जलम भर, माता तारो उपकार कोनी फिट जलम भर। 9 मिना 9 दन याडी पेटेम वगाई। मारे सारू याडी खूब सुरती तू गमाई। ए बोल पिलू बोल। जन्मेन लाताणी दूर किदी अंधार। याडी तारो उपकार कोनी फिट जलम भर। ए माता तारो उपकार कोनी फिट जलम भर। बचपणेरे माई याडी हेतो मय ताना। ए वा बेटा, हनु, हल। अमृतेती मीठो याडी पराई तू पाना। ए बोल, बोल। किंमत कोनी वाटी याडी तार ये दूधेर। याडी तारो उपकार कोनी फिट जलम भर, माता तारो उपकार कोनी फिट जलम भर। आओ। हा। देखो। काई केरो भजन? मावली तारो उपकार कोनी फिट जलम भर। याडी तारो उपकार कोनी फिट जलम भर। देखो, समुद्रेर शाई करन आणि आकाशेर जर कागद किदे तरी आणि जर लकेन जर याडी बापेर गुणगान लकेन जर चालू किदे तो फिटेवाळो तो हुंदर उपकार फिटेवाळ छेनी। हा। ए याडी बाप आपणेन जन्म देन दन्या दकाळेच। वा, वा। तमेन हमेन जर तमार याडी बाप जर जन्म न द, तो तम आते लोक कोनी आवाळ। हा, हा। मार याडी बाप जर मन जन्म न the, आता आवतो काय? म आता कोनी आवाळ रो। हा। आता दुसरोच नंबर लेवाळो रे। हा। पण धन्य मार याडी बाप। वा, वा। मन जन्मेन लाय। हा। आणि ए जाग हा बा। याडीरो हा। गुणगान गायेर संधी दिनी। पण याडी हा। छेनी, केनी छोडो कोनी मरण, हाव। छेनी दुःख करेरो कारण। कारण रे। पण जायेर बी टाइम छ। वा। जर जायेर टाइम हेगो तो केतो काई वाटेनी, पण टाइमेरे आंग जर डगरगो वोल्टोमीटर हेरो मनक्यान हा, अवघड। दुःख। मारी याडीन आयो बलाणो, काय मेरो चलेगी पामणो रे। मारे याडीन आयो बलाणो, काय मेरो चलेगो पामणो रे। ए मारी याडीन आयो बलाणो, काय मेरो चलेगो पामणो रे। मारी याडीन आयो बलाणो, काय मेरो चलेगो पामणो रे। आओ, एका एकी वेगी दुखापत। वा, वा, ए, वा भाई। ए छोडगी जागेर इज्जत। ए, बोल, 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 बोल। केन किया आपणो घराणो, काय मेरो चलेगो पामणो रे। मारी मातान आयो बलाणो, काय मेरो चलेगो पामणो रे। ए गणगोत हेगे सेर दुखी। आहा। एकाएकी। ए बोल रे बोल। ठालो पालो आपणो छ रो, काय मेरो मारी याडीन आयो बलाणो। काय मेरो चलगो पामणो रे। कटमाळे प पडगो पहाड। शेंडी देवाळो उखडगो झाड। बोल, बोल, बोल। केन किया आपणो घराणो। काय मेरो चलगो पामणो रे। मारी मातान आयो बलाणो। काय मेरो चलगो पामणो रे। काई मामा? काई वेगो? मारी याडीन आयो बलाणो। काई मेरो चलेगो। काय मेरो चलेगो पामणो। वा, वा। जर ये जाग जर सवार। हा तो। आज कानेती सांभळेरो छ। हा। सवार मुंडेती खायरो छ। आपण जेवणेन बलाय। तो। आवतनेन बलाय मामा आपण। हा, म्हणे। खालच मनक्या। हा। घरन डगर जावच। पण अंगेर मिनाम तम दसरा करो। हा। दसरान बी डिगरे आवचो। हा। खालच चले जावच। वा, वा। पण याडीरो मुकाम अशी जाग छ। छ, छ। होटो आणू शक्यच छे। छेनी रे। तार याडीन या छू। हा। केवाळी भक्कम छ। तारी याडीन या छू बेटा। छातीन लगाडन परायवाळ चलेगी। चलेगी। बाटी खादो काई केवाळ छ। खरायवाळ। जबरीती खरायवाळ। चलेगी। चलेगी। छेनी। आता। हा। मनक्यारो जीव। हा। अब मन काई वतरा मालम छेनी, ये मावच कस लेन भिया। कतरा दाड़े ते? ले लो। बाराळीर बस स्टँड हुबो छू, एक एक घंटा एसटी आरी कोणती। आजी लग बोला। आजी लग बेटा, पटपट। भिया, मग 1-2 मिनिट थांब दे। आजी लगला। एक मिनिट, लास्टेनच दे। लास्टेन देना। बाराळीर बस स्टँड घंटा घंटा हुबरे तो एसटी आरी कोणती। आजी लगला। ये मावच के येम कुणस हवाई मार्ग बणा मेलेच को काय ना। घोळच कळरो कोण। एक जीव, हा। काळ, हा। आणि जीवेरो एक संघर्ष। हा। याडीन जू लेगे। पिलू कागद वरला। एक काळ आणि मरणेरो। आपण मरणेन बखळ दाबरेचा, बखळ जपाडरेचा, हा। पण ऊ जपच काय? वा। ऊ जपेनी। जपेनी, जपेनी। जे याडी, हा। आपण चलेगीच। चलेगी। मरण केरो छ। काई केरो? लावी वेन वड जाऊं छु बाई। ए, सांभळो भजन। ढिल्लो, ढिल्लो। लावी वेन वड जाऊं ये। लावी वेन वड जाऊं छु बाई। ए लाई वेन वड जाऊं ए। लावी वेन भम जाऊं छु बाई। अरे बाजा। लावी वेन भम जाऊं ए। ए लाई वेन भम जाऊं छु बाई। ए लाई वेन भम जाऊं ए। वागरी हेन जाळा घालू मारोणी। हानु बेटा, हा। वागरी हेन जाळा घालू छु ए। वागरी हेन जाळा घालू छु बाई। ए वागरी हेन जाळा घालू ए। यावी हेन वड जाऊं छु बाई। हांबर। लावी हेन वड जाऊं ए। लाई हेन वड जाऊं छु बाई। ए लाई हेन वड जाऊं ए। वागरी हेन फासो घालू मारोणी। हा, हा। वागरी हेन फासो घालू छु ए। वागरी हेन फासो घालू छु बाई। ए वागरी हेन फासो घालू ए। आओ। याडी तारो उपकार कोनी फिट जलमभर। जलमभर। ये भजनेन खुश हेताणीन शाहीर मारुती मामा, ग्रामपंचायत सदस्य बाराळी, वा। हेंदूर सामुती 51 रुपया पारितोषिक आवच। सेवाभाया होंदूर हातेती समाज कार्य घड, होंदूर, हा। शरीर संपत्ती आचोद, हा। आणि हनुच ये प्रकाश नगरेवाळे पर होंदूर छत्रछाया सहकार्य भावना हनुच चालू रकाड। जीव काई केरो? जीव केरो छ। काई केरोस? मरणेन तू जर कतराई मारला लागो क लागो। तो? मग लावी हेताणी अशी जाग भम जायू की तो तोन हातायू कोनी। जना ऊ काळ वर लार लार कच। काई केरोस काळ? जर तू जर लावी हेन कतराई भमी क लागो। वड जाईस तो क लागो। मग वागरी हेताणी असो फासो घाल्यू। हा। ओरे माईती तोन सुटका मळेवाळो छेनी। जना जीव काई कच? हा। माचळी हेन डूब जाऊं छु बाई। ए, बोल, बोल। माचळी हेन डूब जाऊं ये। ए, माचळी हेन तो घालू मारोळी। वारे पिल्लू, वारे, वारे। भोईन जाळा घालू छू ये। भोईन जाळा घालू मारोळी। ए भोईन जाळा घालू ए। माचळीन डूब जाऊ छू बाई। हानू, हानू। माचळीन डूब जाऊ ये। माचळीन डूब जाऊ छू बाई। ए माचळीन डूब जाऊ ए। भोईन जाळा घालू छू मारोळी। आहाय। भोईन जाळा घालू छू ये। ए भोईन जाळा घालू छू बाई। ए भोईन जाळा घालू ए। फूल हेताणी म तो डोलू मारोळी। आहा। फूल हेताणी म तो डोलू छू ये। ए फूल हेताणी म डोलू छू बाई। ए फूल हेताणी म डोलू छू ए। माळीन तोडलू छू मारोळी। ये। माळीन तोडलू छू ये। माळीन तोडलू छू बाई। ए माळीन तोडलू छू ए। ए लावीन वड जाऊ छू बाई। आहा। लावीन वड जाऊ ये। ए लावीन वड जाऊ छू बाई। लावीन वड जाऊ ए। आओ। मरणेरो हा। आणि काळेरो संगम चालू, संवाद चालू छ। चालू छ। जर कलागो तू कतराई लावी वेन वडी। वडी तो। तो तोन वागरीन फांसो तयार छ। घालू छू, तयारच छ। जर, हा, उपरेन जर फांसो घालरोच के तू जर हेट माचळी हेताणी पाणीम डुबी। तो भोई हेन। पायगुडी हेते पार, हा, बारकी बारकी। नीर काढेर, नीर काढेर जाळा घालू। नीर काढे जेकडी ती। जू घालू छू केरो छ। जू घालू छू, पण तोन सुटका छेनी। आ मोटाळी तू का अतरा अडचणी बेटी एवढी रे आणि बकळ मोठ चटाईचं भाडो माडो दे रे छो ना। एवढी रे तू। अंग अंग आजो। अंग अंग ठीक रे। हा। हा, मोट्याडीन दे रे कोनी, पण चटाईवाळ्यान दे रे एवढी रे। ई चुकीडा वजी, ऊ एक तमार वजी नगदीस। हा। हा। वा, वा। देखो। हेलो। मरण छुटका छेनी। छेनी भिया। पण आब, हा, आपणे गोर कुळीर माई वेन चलेगे। हा। महाराज वेन चलेगो सेवा भाया। सेवा भाया। महाराज वेन चलेगो रामराव बापू। रामराव बापू। महाराज, महाराजेर दी अर्थ, एक महाराज म्हणजे, हा, मोठे राज्यवाळो। ऊ एक। आणि एक महाराज म्हणजे चोटा। दी। चोटा। महाराज म्हणजे सेवालाल महाराज, म्हणजे सेवालाल महाराजेरो राज्य मोठो रशे। हा, जेन महाराज बडगो। शिवाजी महाराज, वा, वरोई राज्य महाराष्ट्र राज्य। हा। हानु। अन एक एक जर वाते, अरे ऊ कमत ओर लारे घणो मोठो महाराज छ कच। उदे। अरे ऊ दाब, ऊ काढ मत, ओर लार महाराज छ। म्हणजे, हा, एक महाराज चोटा आणि, हा, एक केरो मोठो राज्य। हा, होय। पण हमारो मोठो राज्य बी छेनी। अन पोचई छे। अन हमार हम एक समाजेर गावण्या केन काम कराचा। वा, वा। जे, हा, समाजेम दखावच। महाराज मत को केरे छो। एक महाराज हमार तांडेम आयो। हा, रमेश, हा, हमार तांडेम एक महाराज आयो। हा, लकेवाळो हेट मत बेस। ई छोरा तबला वजाईनी। 10 टक्के दिले बेटा तू। हा। पण उठन फरेस। ई वजाईनी। देखो। हा। महाराज आयो। आयो। दाढी बिडी हातभरी वदारले ताणी आयो रमेश मामा। मंदिरे पर आन बेसगो। बेसगो। महाराज आये, महाराज आये, केन शेर लाईन लागी। हा, पहिला। पहिला गोरमाटीन केवण लागे नी धोकेरो। बाई बापडी घणी धोकेरो। हा, धोकेरो केवण ला, फलाणा वो गामेरो घणो आचो देखरो के दे। टेम्पूती जगर जाय। वो तो जायज वाळी। आयो महाराज तांडे माय। हा। म क लागो। हा। रामेर काळेरो महाराज छू क लागो, रामेर काळेरो। बाप रे। लागी पंगत पगू पडेला। लईनच बारीच लागी। एक नंबर लबाड रू। हा, हो। वतरा रे माय आयो रमेश मामा सरीको। हा वनी। धासनान गचको डाळी पकडी दो। वा। केर? महाराज डाळी पकडी दो। पकडी दो। कस काई भा क लागो? रामेर मंदिरेन जना जेवण चालू र क लागो। हा, जना। जना वो पंगतेम ई वाढरो तो क लागो, मन घालो कोनती क लागो धान। केताणी पछ ऊ महाराज कचा अरपान बाजू येताणी, हा। तार पगू पडचू, म कोनी हेतोर वाडेन क लागो। हा। पछ म कत खायन हेतो क लागो होत। वा। पण तू जनारो छी केताणी केरो छू क लागो। असे, वा, महाराज भक्कम छ। छ, छ। पण हा, मत। ये आपण समाज केवढी जारो छ? केवढी जारो छ? काई करे छ? काई करे छ? दशा आणि दिशा। दशा आणि दिशा। दिशा। ये पर हमने कार्यक्रम हो आवच। वा, वा। कुणसी पोथी पुराणेर ग्रंथ आहे नी, हा। कथाई तम जे आपण ओ ग्रंथेन लखन के दिने छ आंगडी। के, के। ज्या कुळी जन्म घ्यावा, त्या कुळीचा उद्धार करावा, के, के। पण तम ठरायचं तमार कुळी कुणस। हाव नी। आपण गोर कुळीर छा, हा। तो आपणोच गुणगान गायच। छोडताणी सेवालालेन रे गोर भाई। ए, फजरोची केन केन। छोडताणी मारे बापेन रे गोर भाई। ए, फजरोची केन केन। छोडताणी सेवालालेन रे गोर भाई। फजरोची केन केन। ए, छोडताणी बाबू बापेन रे गोर भाई। फजरोची केन केन। सन्मान तर गाम जाव। वा, वा। आपणे अल्लारो गुणगान गाव। ए, बोल पिलू, बोल। कुरानेरो दच शिक्षण रे गोर भाई, फजरोची केन केन। छोडताणी सेवालालेन रे गोर भाई, फजरोची केन केन। सन्मान तर गाम जाव। आपणे अल्लारो गुणगान गाव। बोल, बोल। कुरानेरो दच शिक्षण रे गोर भाई, फजरोची केन केन। छोडताणी सेवालालेन रे गोर भाई, फजरोची केन केन। बौद्ध लोक विहारेम जाव। वा, वा। गौतम बुद्धेरो गुणगान गाव। बोल भाई, बोल। बौद्ध लोक विहारेम जाव। गौतम बुद्धेरो गुणगान गाव। ए, बोल पिलू, बोल। आंबेडकर शिकाव सेन रे गोर भाई, ए, फजरोची केन केन। छोडताणी सेवालालेन रे गोर भाई, फजरोची केन केन। ख्रिश्चन लोक चर्चेम जाव। वा, वा। येशू ख्रिस्तेरो गुणगान गाव। बायबल शिकाव सेन रे गोर भाई, फजरोची केन केन। छोडताणी सेवालालेन रे गोर भाई, फजरोची केन केन। मार गोर कत कत जाव। ए, बोल, बोल, सुभाष चव्हाण। मैसाई बडे पाड अल्लान भजाव। ए, बोल भाई, बोल। मार गोर माटी कत कत जाव। ए, बोल, बोल। हमनेन केरो केरो आबेल गण आव। हानू, हानू, हानू रा। हम कळन हेगे अल्लान रे गोर भाई, फजरोची केन केन। भुलताणी सेवालालेन रे गोर भाई, फजरोची केन केन। छोडताणी सेवालालेन रे गोर भाई, फजरोची केन केन। देखो, हमार याडी रामपुरेम आंकी मसळती मसळती घरेर भार आयनी, जेरे आंग एकलो वागडा, दीच टायर आचे न हँडल आचो र छोरो। दीच टायर आणि हँडल। ओर जर फटफटी तम जर दिटे, नु, नु। चोर सुद्धा पाडन ले जायनी। छोड। अनु रोडे पडतो। काई करत। हेच भजनेन सांभळताणी सुनील बाबू चव्हाण, पोस्टमॅन रत्नागिरी, ये भाऊ सामुती 51 रुपया। आणि एरे साथोसाथ होन्नाजी धन्नाजी चव्हाण, होंदूर सामुती सुद्धा 51 रुपया। आज चव्हाण जादा बाबा, तार पार्टी जादा साथ। बिलकुल देखो। देख रे। पिसा एकली दी जायचं ना, एकली दी। हेच भजनेन सांभळताणी वा, वा। शिवाजी हेमला चव्हाण, प्रकाशनगर, हेंदूर सामुती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आवच। सेवा भाया, वा, वा। हानूच हारो भरो रकाड। हा, याडी मरियामा। हे गो, दोई साइड हे गो। तमारे की साइड पर छे काई? बारकी चिठ्ठी वाचना। मोठ लास्ट वाचा। हेच भजनेन सांभळताणी शेषराव खेमा चव्हाण, नाईक नगर बाराळी, हेंदूर सामुती 21 रुपया। बालाजी शेषराव चव्हाण, नाईक नगर बाराळी, हेंदूर सामुती सुद्धा 21 रुपया आवच। सेवा भाया, होंदून हारो भरारो रकाड। देखो, वा, वा, वा। आपण कतकत जावाचा। होंदूर दी टायर है, एक हँडल ओरिजिनल। वा, वा। म्हणजे वजन सोसे सारू आणि फेरे सारू अतरा दी। काई करत हो? आपण याडी, हा। आंकी मसळती मसळती आयनी, जेरे आंग वागडा, हा। फाटके बूट लेलिये, चप्पल लेलिये, काई लेलिये। पण एकलो वागडा सारी खानदानेन बसारन खरावच। हा, आणि एकलो वागडा जर निकलो, एकलोच वागडा निकलो तो सारी खानदानेन बसारन खरावच। खरावच। आणि हमार सारी खानदानो करा दी डोकरा पोसायनी हमार। वा। से हेताणी करन भरण कराचा तोय दी डोकरा आपण पोसायनी। पोसायनी। हा। का? कनाई हुंदूर बाई मनक्या आपणे लार मुंजरीन आयेनी। हा, हा। कनाई जायनी। हा, हा। आणि हमनेन देशपांडेर पुरेनी, देशमुख्यार पुरेनी, केरीच पुरेनी हमनेन। पटल्यार वावर खोदरे शिवाय रेनी। कतराक दाड पटल्यार वावर। खतरा। कतराक दाड खोदे वावर। जेर जेर समाजेर शिक्षण दच। हा, वा। आपण कतराक लेवाळ छा। वा, वा। करताणी। हा, वा। अब मार भी टाइम जरा आवगो जवळ जवळ। कोनी आवगो, हा। ना तो रेगो कोनी रीत रिवाजेरो पाया। समाजेरो। ना तो रेगो कोनी रीत रिवाजेरो पाया। समाजेरो। बेटान छेनी रे भाऊ बापेरो मर्यादो। ए वा भाई वा। छेनी रे याडी बेटीरो मर्यादो। ए बोल बा। सेवा भाया एन कुण करी? ए भाऊ पाया घसर गोतारो समाजेरो। ना तो रेगो कोनी रीत रिवाजेरो पाया घसर गोतारे समाजेरो। बेटान छेनी रे भाऊ बापेरो मर्यादो। ए बापिया, बोले, बोले। छेनी रे मामा सासुरो मर्यादो। ए बोल बिलुआ। सेवा भाया एन कुण करी? ए भारो पाया घसर गोतारे समाजेरो। ना तो रेगो कोनी रीत रिवाजेरो पाया घसर गोतारे समाजेरो। आओ। अरे भजन। शिंदे सरकार 2.5 वर्षे सारू ह्यो वागडा। वियो, अब गळो पडगोच रो रो। 2.5 वर्षेम एक लाडकी बहीण योजना लिया मामा। काई कानी हो। काई? लाडकी बहीण योजना लायो। लिया, म तारो गीत भी सांभळो छु। हा। साहेबेर प्रचारेन। वाह। हा, बरोबर छ का? हा, आणि वो मामान म टोळी करतो तो कारखानेमध्ये ओळखू छु। हा। तू चष्मा घर भुल्या आईस, मन ओळखरो कोणती। हा? नागेश राठोड पुसद। नागेश राठोड पुसद। बापरे, ए मामा सामुती वतरा घणमी दादा, तम हमनेन प्रेम दे रे। वाह, हुंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आवच। बोल रो मामा। हा, मन कारखानेन बलाये ते। वारू वारू एक कोयता धांसगो तो लगाना के ऑर्डर मने। रामपुरम दिगरे आणि दाणे एक कोयता झाला ऑर्डर। हा। देखो, ना तो रेगो कोनी रीत रिवाजेरो पाया घसर गोतारे समाजेरो। ना तो रेगो कोनी रीत रिवाजेरो पाया घसर गोतारे समाजेरो। आओ। पहिली वणा देखरो छु मामा। कतरा भजन सांभळो रोज रे? वाह। वसो भजन सर तारो। आयब निकळ्या मग। वाह। मार भजन आहे, तार भजन कुण कतरा सांभळो तो सबूत वेगो दे ना। हा। YouTube पे भी सबूत छे एवढी। लाडकी बहीण योजना काढ नाको सरकार। वाह, शिंदे। तो चोट्टेम पहिला सुरून 7-7 हजार पडगे। पडगे का? मामा, जान पाळाई आणि माटीन बी पुचार करायचे या। हा, हा। का तांडे तांडेम आधार लिंकेच। बाप रे। एच भजनेन सांभळताणी। वा, वा, वा। नंदू धोंडीबा चव्हाण 10 रुपया, किसन चव्हाण 10 रुपया, बंटी चव्हाण 10 रुपया, धोंडीबा सकाराम चव्हाण 10 रुपया, शंकर चव्हाण लातूर ए भिया सामती 20 रुपया, सुमित अनिल चव्हाण 20 रुपया, पृथ्वी रामराव चव्हाण 21 रुपया, कैलासवासी भीमाबाई रामजी राठोड, शंकर राजकुमार चव्हाण वा, वा। 20 रुपया, रोकडोबा नगर हेंदूर सामती 10 रुपया, बळीराम रेवा राठोड 21 रुपया। वधारीच नगदी काय? तम पोतालेन दाळ माळ मांगला परबाती। एच भजनेन सांभळ जयेश जनार्दन 20 रुपया, भाऊराव तुकाराम राठोड कलंबर 11 रुपया, रामराव सकाराम चव्हाण 10 रुपया, जगदीश बळीराम चव्हाण दारूबंदी पोलीस 20 रुपया, ये सरे सामुती सुद्धा 20 रुपया, ओरे साथोसाथ बाबू भिका चव्हाण 20 रुपया, पांडुरंग सीताराम राठोड 10 रुपया, श्रीलाच कायची? काय चप्पल? श्रिया राहुल पवार 10 रुपया, शंकर रेवा राठोड 20 रुपया, दादाराव फत्तू राठोड कलंबर 31 रुपया, सीताराम रुपला राठोड रोकडोबा नगर 10 रुपया, समाबाई का रमाबाई? काय तो XY। Samabai छे आता, रमाबाई का समाबाई? रमाबाई सीताराम राठोड रोकडोबा नगर, काशीराम सीताराम राठोड रोकडोबा नगर 10 रुपया, शेषाबाई काशीराम राठोड रोकडोबा नगर 10 रुपया, बाबू राठोड चव्हाणवाडी 20 रुपया, सचिन प्रकाश चव्हाण प्रकाशनगर 10 रुपया, अनिल देवराव चव्हाण 20 रुपया, मारुती खेमा चव्हाण 21 रुपया। ये रो देख। दुसरे तो छे का? बालाजी मिस्त्री थोटाळी हेगोच वाटतो भाई। हेगोच रे। आरुष माधव। हेगेच, हेगेच, हेगेच। वा, वा, हेगो। केरी चुके हेणू, तो तमार जेर चुके छे हुंदूर सामती 551 रुपया। हा। देखो, लाडकी बहिणीर 7000 पहिला हप्ता आहे। हावे। हमार घरेवाळीरो फरो मातो। हा, वनी। हा। आधार कार्ड गोकी गोकी हिंडरी। आधार कार्ड गोकी गोकी हिंडरी। हा। अन जाताई अंगठा मेले। हा। पळाई 7000। हा। अन की मन। काई केरी? चढगी बाजेपर बेसन। ओ। हा। नाश्ता तयार करो लागो। हा, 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 मार हात पग घणे दुखरे केरी है ना। हा, काका, कोण सोच? 1 मिनिट, केर रेगो जको, ए भाऊ, ए भाऊ, केर रेगो जरा लखलनी जरा। अन शेर बडान केदावर काई विषय छेनी, हा, आपणो काई ऑडिट हेवाळो छेनी, हा। आपणो कुणसी काई बँकेरा कर्मचारी छेनी। देखो, हा। नाश्ता बणा के लागो। मको छोरी केरी है ना? नाश्ता बणा। अरे। 7000 आव घेऊन। हा। मको आज दाडो निकळो केवढी ती भा मको। काई एवढी ती निकळो, काई एवढी ती बदल वेगो बा, पण मको भा कनाई छे जको हुशेती एकांदी केरीच मको, हा। पहिला दाड घाल दिनो। हात पग दुखरेच केरी नी छोरी है ना। सांजुळा लगाई। हा। ओ कांदा मांदा चीर के लागो। अरे बाप रे। हरे मरचा चीर केरी है ना। मको वात हेगी काय? घोळ। कतरा करच माटी मनक्या? हा। एक वेळा, दी वेळा, तीन वेळा। वा, एक महिना कीदो। आठ दाड संभाळो। वा। उठो, मुखेडेन गयो धासन जातानी। हा, अब काई काळे कोटेवाळे वकीलेन भळो। हा। साहेब मको। हा। सरकार मको 7000 देन मारो घणो वाटलो, मन रेरच छे मको फारकत देना। कसेरो? हमने दो जणा एके जाग रेर छे, कसेरो? हा, नु वजी दुसरे के केरो तो मग। फारकत 14,000 आवच केन। हा। फारकत द केरो। वकील के दिनो, देख भा के लागो, आप कोर्ट छात, चालू छ के लागो। हा, वा। अन तू परभाती 7 वाजता मार घर डिगरा के लागो। जो के लागो, होटो। फिसाले तान डिगरा। डिगऱ्या। मग उठो 7 वाजता। गडबडे। गेव धासन घर। हा। हानू शेजारी हमार फुफीर घरे न्यार। ये फुफीर घरे न्या मार। मग ये घरेवाळेन पूछो। हा। मको वकीलेरो घर। हा। उदे वत पडो। ग्यो। अतरा घणमेती दिटो। घणमेती दिटो। वा, वा। घणमेती दिटो तो गेटेरे माई वकील सात आठ वल्डी भांडा घसरो। लुंगी पर। लुंगी पर। आर मको घोळ, मको आपणोच ठीक छे। अतरा बोलतो हुयो। हा। ए जागे म थांबू छु, जर केरी नाम रेगो। शेवटेरी विनवाणी हो तोन सेवा भो। ये वसती पछाओ यार काढे आए। घडी घडी री अर्जी हो तोन राम भो। ये बेटे जेरी बावनी रे काढे आए। घडी घडी री अर्जी हो तोन सेवा भाव। उभे गावणी आरी लाओ जर काढे आए। बाबू गणपती पवार 10 रुपया, गणेश बाबू पवार 10 रुपया, जनाबाई गणपत राठोड 51 रुपया।